पूजन विधि केर बरस सी आगमन काल के चौथा एतवार दिसंबर महीना के 19 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 1 39 से 45 तक। वो समय में मरियम पहर रईज में यूदा के गोटेक नागर जायक लगिन कुदा कुदी निकल लाई। जकरियास के घरे डुई के एलिजाबेथ के सलाम कर लग। जैसने एलिजाबेथ मरियम के सलाम जैसने एलिजाबेथ मरियम के सलाम सुनलक तैसने है छौआ उकर गर्भ में उछलक और एलिजाबेथ पवित्र आत्मा से भरपूर हो गेलक। वो गुल कईर के कहलक, रावरे जनाना मन में धइन है की और धइन के राव गर्भ के फल। मोके ये सुंदर नसीब कैसन मिललक कि मोर प्रभु के आयो मोर ठिन आलाई। कारण कि देखू जैसने है राउर सलाम मोर कान में पड़लक तैसने है छौआ मोर गर्भ में रिझे उछलक और धइन है कि राउरे जे ये विश्वास कर ली कि प्रभु के वचन पूरा हो जाही। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के जन्म पर्व के बेस तैयारी लगिन हमरे के आयो मरियम लेखे ईश्वर के वचन पूरा होए के बारे पुख्ता विश्वास करे चाहिए और सेवा काम लगिन जोशीला बने चाहिए। छोटका कर में कहा बोहले ईश्वर के वचन में पुख्ता विश्वास और सेवा लगिन समर्पित। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, जन्म पर्व के तैयारी बेरा हमार दिल में यीशु के स्वागत करे लगिन हमरे के का करे चाहिए। आइज आगमन काल के चौथा यानी आखिरी एतवार दिन कलीसिया हमार सामने आयो मरियम के जियत नमूना के रखेल। कलीसिया हमरे के बताए खोजेल की आयो मरियम लेखे ईश्वर के वचन प्रति पुख्ता विश्वास और पड़ोसी मन के तकलीफ प्रति उकर सेवा भाव के नमूना धैर के प्रभु यीशु क्रीस्त के जन्म लगिन तैयारी करे चाहिए, जन्म पर्व लगिन तैयारी करे चाहिए। आज देवाल सुसमाचार पाठ बतायल कि मरियम स्वर्गदूत से अपन रिश्तेदार अपन कुटुम्बिनी एलिजाबेथ के गर्भावस्था के छठवां महीना के बारे जान के उकर सेवा लगिन कैसन कुदा कुदी पहाड़ राइज में जायक निकल लाई। मरियम अपन कुटुम्बिनी एलिजाबेथ के गर्भावस्था के तकलीफ और दरकारी के बेघर कहले छीन लाई और उकर सेवा करे लगिन खुशी रिझे और कुदा कुदी मुश्किल के राइज बटे पहाड़ राइज बटे चल गलाएं। कुदा कुदी जाए कर माने है के सेवा काम लगे दिलचस्पी आग्रही होवे। इकर से मालूम पड़ेल कि मरियम में अपन पड़ोसी के तकलीफ बेरा सेवा करे के कितना जोश, कितना उत्सुकता, कितना आग्रह और इच्छा रहे। जब भी एलिजाबेथ के सेवा काम लगे बिल्कुल नहीं बोलाई रहे। आगमन काल में कलीसिया हमरे के जेले के मरियम अपन कुटुंब एलिजाबेथ के सेवा करे लगिन खुशी रिजे और जल्दी पल्दी निकल गलाएं और सेवा काम लगिन पहाड़ राइज बटे हीठे के तकलीफ उठा लाएं। वो है नियर जरूरत में तकलीफ में पड़ल आदमी मन के सहायता करे लगिन जोशीला हो एक चाहिए। फिर धइन कुंवारी मरियम हमरे के अपन घर के घेरा बाहर निकल के जरूरत में पड़ल आदमी मन के सेवा में अपने के समर्पित करे के ताजा नमूना देवेल। ये नमूना धैर्य के हमरे जन्म पर्व के तैयारी बेरा अपन सेवा काम द्वारा ख्रीस्त के पड़ोसी मन के जीवन में जन्म देवे पारा। कारण के हमरे जे प्रभु के आसरा करा थी और कहा थी आओ प्रभु जल्दी आओ, से प्रभु सेवा करवाए लगिन नहीं मगर सेवा करे लगिन और सेवा करते करते अपन जीवन के क्रूस खाट ऊपरे निछावर करे लगिन, बलिदान देवे लगिन। ये दुनिया में आए रहा है। संत मार्कुस के सुसमाचार अध्याय 10 वचन संख्या 45 के अनुसार से कर से सेवा पावे के नहीं मगर सेवा करे। ख्रिस्त विश्वासी मन के मुख्य गुण है के आयो मरियम के नमूना से हमरे जानी पारिल की आगमन काल में ख्रीस्त के स्वागत करे और ओकर मुक्ति के अनुभव करे के रास्ता है के तकलीफ में पड़ाल आदमी मन के सेवा करे। असल में दुई रकम के सेवा है। पहला बाध्यता के सेवा, जैसे कि अपन घर के काम करे और छुआ पुता के सेवा करे और अपन जीना खाना लगिन कोनो काम धंधा करे। दूसरा रकम के सेवा है के दूसरा मन के प्यार और भलाई लगिन, चाहे वो मन के दुख तकलीफ देख के वो मन ऊपर दया करके अपन इच्छा से स्वेच्छा से, यानी वो मन के बेगार मांग ले बेगार बोला ले कोनो सेवा के काम चाहे दया के काम करे। का हमरे हर समय बाध्यता से सेवा करिल कि अपन इच्छा से स्वेच्छा से दूसरा मन के जरूरत चाहे तकलीफ के देख के हम सेवा करिल। जन्म परब के आगे एक को जर लगिन एक को ठू दया के काम वो मन अर्जी नहीं कर ले हो करे परब की, एक को ठू दया के काम करे परब की सेवा काम लगिन, जैसन की घरे छुआ मन के भला बुरा सिखाए, ज्ञान ध्यान बांटे, टोली केर सामूहिक बैठकी में भाग ले जेक, समाज सेवा केर काम करे, कोनो धर्म केर मूल्य गुण मन के बताए लगिन सामाई त्याग करिल की। जब खुशी मन से दूसरा मन के सेवा लगिन सेवा करिल तब वो मन के दिल में यीशु के जन्म होई और अवरे के दिल में हो सेवा करे लगिन अवैया यीशु के जन्म होवी, तब खुशी होवी। वो मन मोके मदद मांगवाई हले देखवा ना कहब, आइन को खोल के देखब और सोचब कि वो मन मांगे लजत रहबाई होई, सेकर से तनिक पूछबो तो के ई चीज के दरकार है कि ई काम के दरकार है कि ई मदद के दरकार है कि। आज के सुसमाचार पाठ में एलिजाबेथ अपन कुटुंबिनी मरियम के दुई बेर धैन कहेल। पहला ओकर गर्भ के फल यीशु के चलते वो शुभ नारी मन में से धैन है काहे, चाहे अपन गर्भ में मनवा जैत के मुक्तिदाता यीशु के धारण करे के चलते। अध्याय 1 वचन संख्या 42 के अनुसार माने परमेश्वर के अपन बेटा के आयो होवे चुन लाए और लायक समझ लाए, ओकर बुलाहट रहे दुनिया के मुक्ति लगिन यीशु के जन्म देवे। एलिजाबेथ दूसरा बेर मरियम के धैन कहेल, धैन है कि रौरे जे ये विश्वास कर ली कि प्रभु के वचन पूरा हो जाए। अध्याय 1 वचन संख्या 45 के अनुसार माने प्रभु के देवल वचन चाहे उकर करार पूरा होबे करी कही के मरियम पुख्ता विश्वास कर लाए, सेकर चलते वो धैन है काएं। मरियम जे लेखे शारीरिक तौर से अपन गर्भ में यीशु के रख लाएं, यानी यीशु के धारण कर लाएं और दुनिया में उके जन्म दिलाएं, वह नियर हमरे हो आत्मिक तौर से यीशु के चाहे उकर सुसमाचार के गुण मन के अपन दिल में अपन परिवार में और दूसरा आदमी मन के दिल में जन्म देवे के लगिन बोलाल जाइल। मरियम लेके अपन दिल में यीशु के धारण करे, यानी उकर सुसमाचार के गुण मन के जोगाई के रखे और ये दुनिया में वो मन के आदमी मन के दिल में बुने हमार ख्रिस्तिया बुलाहट है के। इसन करे से हमरे बेर बेर यीशु के आत्मिक तौर से हमार दुनिया में जन्म देविल और इसन तरीका से बेर बेर यीशु के आगमन हमार दुनिया में हमार दिल में दूसरा मन के दिल में होवेल। एक आयो अब होए के चलते छुआ मन के दिल में एक दिल में और एक अगुआ और चलैया होए के चलते अपन गांव टोली में एक मजदूर चाहे कर्मचारी होए के चलते अपन काम जगह में का हमरे अपन ये कर्तव्य काम के ईमानदारी से पूरा करिल की। संत लूकास के सुसमाचार में यीशु दूसरा गोटे स्थान में अपन आयो मरियम लिखे हैं जे मन ईश्वर के बच्चन के ध्यान से सुनेन और उके मानेन चाहे उकर अनुसार चलेन सेमन हो धैन है काई काहेन। लूकास अध्याय 11 वचन संख्या 28 में मरियम ना खाली ईश्वर के बचन के सुन लाई मगर उके मान लाई हो, वो अपन गढ़ विश्वास के चलते अपने के पूरा पूरी ईश्वर के अधीन में रख दिलाई और उकर द्वारा चलाल जाए। ओकर द्वारा संचालित होएक लगिन राजी होला। एकर माने मरियम अपन पूरा भविष्य के परमेश्वर के हाथ में सौंप दिलाएं। परमेश्वर के जहां ले जे खोजलाएं तहां जाए और अपने के ओकर मतलब लगिन व्यवहार करे लगिन राजी होलाएं। मरियम जेखान ईश्वर के इच्छा पूरा करे लगिन वचन दिलाएं, चाहे पर राजी खुशी प्रकट कर के कही रहाएं, माई प्रभु की दासी हूं, तेरा कथन मुझ में पूरा हो जाए। लूकास 1 अध्याय वचन संख्या 38। से कान नहीं जान रहे कि ओकर वचन कहाँ लिखे, नहीं जान रहे कि ईश्वर के वचन कहाँ लिखे और कौन रकम से पूरा हुई, मगर वो विश्वास कर रहे कि ईश्वर अपन करार के अपन तरीका से और अपन समय में पूरा करबे करवाएं। जन्म पर्व के अवसर में यीशु के अपन दिल में स्वागत करे लगिन हमरे के ईश्वर के वचन पूरा होए ऊपरे मरियम लेके पक्का विश्वास करे चाहिए और वो विश्वास के सेवा काम में प्रकट करे चाहिए। मरियम हमरे के अपन बेटा के द्वारा लानल मुक्ति के ईश्वर के वचन ऊपरे अटल विश्वास करके ग्रहण करे लगिन और वो विश्वास के तकलीफ में पड़ल आदमी मन के सेवा द्वारा प्रकट करे के सिखाएं। मगर मरियम के जीवन में पाछे ओकर विश्वास और आज्ञाकारिता के बड़ा जोर परीक्षा होला, विशेष करके जे बेरा ओकर परिस्थिति ओकर आसरा और सोच के बिल्कुल उल्टा होला। मरियम लेके हमार जीवन यात्रा में भी वह किस्म के परीक्षा होई। नमला लगिन मरियम के ई परीक्षा होला, ये कुंवारी होई के एक छुआ के जन्म देवे, छुआ जन्म देवे के लगिन, छुआ जन्म देवे के बेरा दूर देश बेतलहम में जाइत कुटुम्ब मन के द्वारा तिरस्कार करल जाए, माने क्यों उके जगह नहीं देवे। मुरुख गरीब और गोरगोरा हालत में पशु मन के माझे ईश्वर के बेटा के जन्म देवे। उके दुश्मन यानी हेरोद राजा के जान मरवा मन से बचाए लगिन रैत मिस्र देश भागे, परदेश भागे, निराश्रित बने। यीशुस के ईश्वर के काम लगिन छुट्टी देवे और ओकर सहारा बिना एकला एकला जीवन बिताए, अकेला अकेला जीवन बिताए। यीशु के चलते यीशु के चलते अड़ोस पड़ोस और अपन समाज के अगुवामन से निंदा बदनाम और आखिरी में निंदा बदनाम सुने और आखिरी में अपन एकलौता बेटा के क्रूस ऊपरे ठोकल देखे। हमार बीच में ऐसा क्यों आहाई की जे मन एको बेरिसन परिस्थिति के सामना नहीं कर रहे, यह लेके नहीं होले भी यह किस्म के परिस्थिति के सामना नहीं कर रहे कि इसन परिस्थिति में जे मन ईश्वर के कहल वचन पूरा होए के बारे विश्वास करें से मन मरियम लेके धइन है काए। जब हमरे मन अपन जीवन में एक के किस्म के परिस्थिति के सामना करिल तब मरियम हमर, जब हमरे हमार जीवन में यह किस्म के परिस्थिति मान के सामना करिल तब मरियम हमर लगिन ईश्वर ऊपरे अटल विश्वास करे, अटल भरोसा रखे, आस्था रखे के सबसे बढ़िया नमूना है काए, उदाहरण है काए। जन्म पर्व के तैयारी में का इकर से भी और बढ़िया उदाहरण हमरे पावे पर्व का हमरे मान ये सब परिस्थिति में मरियम लेके सब परिस्थिति में ईश्वर के इच्छा ईश्वर के योजना के जाने के लगिन चेष्टा कारिल की और ईश्वर के वचन ऊपरे पुख्ता विश्वास करके अपने के परमेश्वर के देखभाल में पूरा पूरी सौंप देविल की। हे प्रभु रौरे जैसन खोजिल तैसन मोके चलाओ, मोर से जे करे खोजिल से कर लेऊ, मोई तैयार हूं तब रौरे धइन है की बिनती। आओ यीशु जल्दी आओ, ऐसन कृपा देव कि हमरे मन आयो मरियम लेखे रौरे के वचन और करार ऊपरे पुख्ता विश्वास करे और समर्पित सेवा द्वारा रौरे के हमार दिल में, हमार परिवार में और समाज में स्वागत करे परा। आमीन।